जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं वैजंती। तुलसी विवाह एवं एकादशी के आप मन के गाड़ा गाड़ा बधाई हो। तुलसी विवाह हिंदू धर्म के अनुयायी मन द्वारा करे जाने वाला एक औपचारिक विवाह कार्यक्रम हरे, जेमा तुलसी नामक पौधा के विवाह शालिग्राम अथवा विष्णु अथवा ओखर अवतार कृष्ण के साथ करथें। हिंदू धर्म में एला मानसून के आखिरी अउ विवाह के लिए बने समय माने जाथे। कार्तिक मास के शुक्ल पक्ष के एकादशी के दिन तुलसी विवाह करे जाथे। ए दिन ला देवउठिन एकादशी के रूप में मनाए जाथे। ए दिन भगवान विष्णु 4 माह के लंबा नींद के बाद जागे रहिथे अउ एखर साथ ही सब शुभ मुहूर्त खुल जाथे। ए दिन भगवान विष्णु के स्वरूप शालिग्राम के विवाह तुलसी से कराए जाथे। तुलसी विवाह के महत्व। तुलसी विवाह के आयोजन करना बहुत शुभ माने जाथे। देवउठिन एकादशी के दिन भगवान विष्णु ला तुलसी दल अर्पित करे के परंपरा हे। माने जाथे कि ए दिन भगवान विष्णु के स्वरूप शालिग्राम के साथ तुलसी के विवाह कराने वाला लोग मन ला जीवन के सब कष्ट दूर हो जाथे अउ ओखर ऊपर भगवान हरि के कृपा बने रहिथे। तुलसी विवाह के दिन कन्यादान बहुत पुण्य कार्य माने जाथे। कहे जाथे, तुलसी विवाह संपन्न कराए जाथे, ओ मन ला वैवाहिक सुख मिलथे। आवव, तुलसी विवाह के पूजा के विधि के बारे में जानबो। एक चौकी म तुलसी के पौधा अउ दूसर चौकी म शालिग्राम ला स्थापित करथे। एखर बगल म एक पानी भरे कलश रखे जाथे अउ ऊपर म आम के पांच पत्ता रखे जाथे। तुलसी के गमला म गेरू लगाए अउ घी के दीपक जलाए जाथे। तुलसी अउ शालिग्राम में गंगा जल के छिड़काव करे जाथे अउ रोली चंदन के टीका लगाए जाथे। तुलसी के गमला म गन्ना से मंडप बनाए जाथे। एखर बाद तुलसी ला सुहागन के जैसे पूरा सिंगार करे जाथे। ओखर बाद शालिग्राम के चौकी समेत हाथ में लेके तुलसी के सात बार परिक्रमा करे जाथे। ओखर बाद आरती करे जाथे। तुलसी विवाह संपन्न होए के बाद सब झन ला प्रसाद बांटे जाथे। त ये रहिस तुलसी विवाह के पूजा के बारे में।